हम एक झन साधु हे गा, हमरे मन के जोड़े नावा नावा गुरु बनाए रहे आश्रम, केवल गुरु मंत्र भर दे रिहिस ओला, ओमे साधन शक्ति नी रिहिस हे। अब साधु मन तपस्या करथे, कई दिन ले माला जाप करथे, केवल गुरु मंत्र दे रिहिस हे। सत्य घटना बतात हंव हमर आश्रम के। अउ कराट सांप चाब दिस ओला, कराट सांप, अउ चाब दिस त डॉक्टर वाक्टर कर नी गिस ओहा, हे नी? ओला गुरुजी बताय रिहिस, देख बेटा, ये गुरु मंत्र हे, अउ गुरु मंत्र ल जाप करबे नी, भवसागर से तर जाबे, ये नानमुन मंत्र नी होय। उही मंत्र ल जपिस ओहा। जब भवसागर से मोला गुरु के मंत्र ह तार सकथे, त ये सांप चाब दिस तेला नी तारही मोला? सांप ल चाब दिस, कोनो ल बताइस नहीं, अउ माला जाप करे ल बइठ गे, सांप चाबिस ततका जुवार ले बइठिस, हे नी? हाँ, 24 घंटा बीत गे, कहाँ के नशा होथे ओला? जहर के असरे नी होइस। आज ले वो लइका जियत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु बनाए म अतका पावर हे, हे नी? गुरु बिना भव निधि तरे न कोई, अउ जोगी बिरंची शंकर सम होई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गुरु बनाबे, त गुरु हा भवसागर से पार करे बर तोला, हे नी, चेला बनाए हे भई। अउ चेला बनत हे त ओकरे अनुरूप रह, तब वो मंत्र दे ते सफल होय। गुरु बात हा, हे नी, कहि दी ते अकाट्य हे, ब्रह्म के बानी, ये बात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा सुने नहीं हे सती माता, अउ नी सुनिस कथा नी, त भगवान ल चिन्हे नी सकिस ओहा। अरे वो तो दशरथ के लइका हे वो, एकरे सेती कथों मैं गांजा मांजा झन पिए कर। जेला पाथे तेला पाँव परथे दाई कही। शिव जी नानमुन थोरे चिलम, चोरिया सन चिलम, किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकत। ओकरे आजकल डुप्लीकेट करथे आदमी, त उंकर चिलम अतका बड़ नी बबा, ए दतकी बड़। नान टिचर्री चिलम। अउ रंग रंग के मंतर पढ़, गांजा नी होय गुंजी ए, शंकर भगवान के पूंजी ए। अउ जे करे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर, जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तिरही, हंस कसई खाथे, अबक तबक मर जही कारे कहे के। अउ कार पीथस गा कबे त, वाह, शंकर जी के प्रसाद ए त नी पीबो। शिव जी तो वहाँ हलाहल जहर ल पी दिस, चल तोर मुसवा दो घोर के पिया देथे। हमन गलत धारणा म जियत हन, हे नी? शिव जी गांजा पीथे, शिव जी अब भांग खाथे, हे नी? धतूरा खाथे, हलाहल जहर ल, वो काबर पिए हे? दुनिया नाश मत हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी संदेश देथे, देखो भैया, जेला जीवन ल बिगाड़त हे ना, जतका अवगुण हे तेला मोर कर लानव, मोला दव, तुमन नी संभाले सका। ये दुनिया में जतका नशा हे, वो सब ला मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मोर कर ले सद्गुण ला लेके जा, तोर जीवन सुधर जाही जी। देवता मन नी सकिन तेला मैं ग्रहण करे हों, त ते मरइया मइनसे हे, ग्रहण करबे त बाँचबे। हमन गलत धारणा में जियत हन। शंकर जी पीथे त हम भी पी देंगे। शिव जी तो वहाँ कई दिन ले राम राम जपथे, एको रात बइठे हस? कइसे? एको माला जाप करे हस का राम के नाम? तब भाई अच्छा चीज में, हाँ, हाथ बटाव ना, गलत चीज में का हाथ बटाथा? वो धतूरा अतका जहर हे, आदमी पगला जाही, भोरहा मत रह बेटे। अउ शिव जी में चढ़ात हन हर हर महादेव, हाँ, वो खाही ते बने बने ल खाबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दुनिया में एके ठन देवता अइसे हे, जे जतका अवगुण हे तेला मोला देव कहाथे। सब देवता मन में मिठाई, पेड़ा, सेव, केरा, सब कई ठन व्यवस्था, 56 भोग लगे, लेकिन शिव जी में कहींच नहीं हे। त एक लोटा जल ल लान, एक लोटा जल, समस्या हल। अउ अभी शिव भक्ति अब्बड़ बढ़ गे, कम उपास हे गा। ये 2 साल पहिली का वह बेटा उपास, ओकर दुख ल नी भुला हे, लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती उपास रहितेंव बेटी, लुगरा कपड़ा ल अमरा देते या, त उदहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा अमरई, कते सारा मन बताथे मन ल रे, कम लुगरा अमरई चले हे। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेरवेट हे तुंहर तीजा। आधा रात के करू भात खाथे, ते पूछ देबे तोर बर घुसिया जाही। कहाँ जात हस ओ? कथे धर लइका ल, हमन करू भात खाए जात हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही कइसे? बिहनिया कन तिजहारिन मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेसरी, कथे काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या। ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत। तिजहारिन मन 1 बजे मुखारी चबाथे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारिन खटिया म पलट गे। अउ खटिया म सुते सुते ओकर भई ल कहाथे, ए सुखरू, कथे काय वो, एक थारी कतरा ल खटिया खाल्हे लान देते भैया, त ते त उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय, बपरी मन उपास ल पूरा करत हे। अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण जन्म लेत हे। त गा, यहाँ जन्मे गौतम गांधी, राम कृष्ण बलराम है, मेरे देश के माटी तुम्हें बारंबार प्रणाम है। कइसनो रहय, बपरी मन उपास ल त करत हे, अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती में राम अउ कृष्ण के जन्म होत हे। त गा, मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर हे ना, शंकर जी महाराज संदेश देत हे, देखव, हे नी, नशा जतका हे तेला मोला दे दव, अब मोर कर ले सद्गुण ल लेके जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता, सती माता कहे लग गे, हम नी मानन वो भगवान तेला, हम परीक्षा लेबो तब मानबो। शंकर जी कथे, दुनिया के परीक्षा लेथे, अब ते का भगवान के परीक्षा लेबे? हम नी मानन, हम परीक्षा लेबो तब मानबो। कथे, ले भाई जा परीक्षा ले ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता, हाँ, राम अउ लक्ष्मण आथे ओती ले ना, तिही डहर चले लग गे। हाँ, शिव जी बइठ के माला जाप करत हे, राम के नाम जाप करे लग गे शंकर जी, अइसने माला। हाँ, ये हमरो गुरु जी दे हे बेटा, राम राम जपबे कहे, राम राम जपबे त तरबे, चैतू मंगलू कबे त मरबे, अब दूसरा के नाम थोरे जपबे। धरे हे माला, शिव जी बइठ के माला जाप करत हे, अउ सती माता राम अउ लक्ष्मण आथे ना, सीता जी ल खोजत उही डहर चले लग गे। का परीक्षा लेव दाई? त एक काम करथंव, जेला खोजत हे तइसने बन जाथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती सीता के रूप बनावे। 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 पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। सती सीता के रूप बनावे। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता सीता के रूप बना ली। देखो, हे ना, माता ए ते सीता के रूप बना हे सती माता हा, अउ मुख ढांक के खड़े हो गे ददा पेड़ के ओट में, अइसने, हे नी, ये दे। ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नी कहे, देवा में भा कहे। छोकरा मन ला कथे का? ये माता मन के मर्यादा हे। अब मुंह ला ढांकव, अब बने लुगरा पहिरो। आजकल तो बड़ा गड़बड़ हो गे। का लुगरा लानहूं वो कथे, नेट लुगरा। अब अइसे देखबे ते वहां भिलई दिख जाही। 2 किलोमीटर ले दिखत हे लुगरा हे। कम से कम मर्यादा से तो, मर्यादा नाम नारी, हे नी? हाँ, पहिली माता मन इहां ले ब्लाउज पहिरे, इहां ले ब्लाउज, पोल खावो, सुकुरदुम हो जात हे। इहां ले पहिरे नहीं कोन कात ले। अब आप जतका छोटे हो जाए दा, एको कनी, एको कनी अइसे बढ़ा दी टेलर ला तो कथे, अइसे नहीं काटिस या। अभी मैं रायपुर गे रहेंव कथा में गा, हे नी, साहू परिवार में। हाँ, फंक्शन रखे रहिन ओमन, अब कथा चलत हे, बफर सिस्टम तो, वहाँ कहाँ कथा सुनई हे। अउ सियनहा मन दू चार झन मन कुर्सी में बइठ के कथा चलत हे, आए ते मन गपा गप रसगुल्ला खात हे, खड़े होके देखत हे। अउ कथा समाप्त होई तहन आगे फोटो खिंचवाबो कहिके, हे नी? त पहिली के माता मन ब्लाउज पहिरे, साड़ी पहिरे, अब के मन तो वो ब्लाउजो ल नी पहिरे। अतका धुर ले मड़वा। वो डेनाच नी रहा। अउ उसने उसने मनाइन गा, अउ खुल्ला बाल चुंदी उंदी, न मांग भरना हे, न, है नी, बेनी नी गांथना हे, खुल्ला चुंदी, अउ अतका अतका दूर ले उघरा डेना, अउ मनाइन, "महाराज जी, हम तुम्हारे साथ फोटो के।" "मैं नहीं खिंचाऊं," के। कइसे? तोला भले नहीं जानही, मोला सब जानत हे। अब इही महाराज कथे, "दई बने कपड़ा पहिरो," कहि का, "ये कपड़ा आधा कपड़ा हे, तेकर सन खिंचवा हे," कहि। कइसे? "मैं नहीं खिंचवाऊं दई, मोर समय होथे, रात होथे," के हम। ता देखा, कम से कम मर्यादा ल बने बना के रखन माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के रूप बना डारिस सती माता हा, अउ खड़े हो गे अउ कहाथे, "हाय सीते," कही तहन तो फेल हो जाही। तब भगवान ह कोनो, है नी, परीक्षा में फेल होही गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक झन लइका अब्बड़ पढ़े रिहिस गा, हर चीज में अप टू डेट, अउ पेपर दिवाय ल गिस नी, त हर प्रश्न के उत्तर लिखे, 100 नंबर में 100 नंबर ओला मिलना छे, परफेक्ट, कोई गलतीच नहीं। तब ले फेल हो गे ओ लइका। कइसे? हर प्रश्न के उत्तर सही लिखे हे, 100 में 100 नंबर ओला मिलही, है नी? परफेक्ट, कोई गलतीच नहीं हे, पूरा पूरा नंबर ओला दिहिस। हाँ, ओ मास्टर अतका पन पेपर बनाए, तब ले लइका फेल हो गे। तो पेपर में काय लिखे बर भुला गे हो? हाँ, रोल नंबर। जब तक रोल नंबर से ही चलना हे। हाँ, रोल नंबर ल ते नी लिखबे पेपर में नी, त कतको सुंदर पेपर बना, तोर बेकार हे। अब ये सती अपन रोल ल बिगाड़ डारिस हो। देख, सती माता ये कहात रहिस, ते सीता के रूप धारण करही तो पेपर में पास होही वा। कइसे? परीक्षा ले बर दूसरा गे हे, वो अपने फेल हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के रूप बना लिस, राम सरकार आइस अउ लखन लाल दोनों हाथ जोड़ लिन, "माँ, ते जंगल में कइसे एक झन खड़े हस वो? अउ पिताजी कहाँ हे? भोलेनाथ कहाँ हे?" शर्मा गे, "आई, मैं तो सीता बन रहे हूँ दाई, अब ये कइसे मोला माता कथे?" शर्मा गे। राम अउ लक्ष्मण प्रणाम करिन अउ आगे चल दिन। सती आँखी मुंदी, आँखी ल उघार के देखथे त ओती ले आत हे राम, लक्ष्मण, सीता। आई, इला तभी खोजत रहिस दाई। प्रेम से। लखन जइसे बीर गा, राम जइसे देवता नइये, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइये, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइये, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइये, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइये, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइये, गंगा जइसे नीर गा। ओ राम जइसे देवता नइये, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइये, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइये, लखन जइसे बीर गा, सीता जइसे माता नइये, गंगा जइसे नीर गा। सीता जइसे माता नइये, गंगा जइसे नीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेती देखे तेती राम, लक्ष्मण, सीता दिखे लग गे। सती, हाँ, के मन में दुख हो गे, हे भगवान, मैं कहाँ कहाँ इहाँ वहाँ वो सीता बन के आ गे हूँ इहाँ, ये तो गड़बड़ होत हे। अपन रूप बदलिस अउ शंकर जी कर चले लग गे। शिव जी बइठे रहय, कहे लगे, सती, परीक्षा ले वो, हम तुम्हारे ही नाई, ते पाँव पर, तइसने पाँव पर के आथों महाराज। त वो डीडी डायरेक्ट मेट्रो चैनल तेकर कर झूठ बोलबे। वो त आँखी मूंदथे तहन सब ल देख डारथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो शिव जी आँखी मूंदे त भोरहा मत रबे, वो दुनिया के निरीक्षण करत हे वो। संहार करता हे का फालतू में बइठे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, वो भोला हे कहाथे, निचट भोला नइ हे दादा, हे नी? गड़बड़ होही त उही गोला गिराथे जगह जगह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता नाचथे तेमे दुनिया भसक जथे। वो त्रिशूल उठाना त बहुत बड़े बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती, हाँ, कहे, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे तइसने महूँ पाँव पर के आत हों किहिस नी। शिव जी देखिस ते सीता के रूप बना हे। हत तोरे दुष्टी। कहाँ कहाँ ते मोर महतारी के रूप बना ले, अब तोला पत्नी रूप में स्वीकार करहूँ ना, हाँ, तो मोर भक्ति में दाग लगे। मने मन में शिव जी ओला त्याग दिस अउ शिव जी बइठ गे तपस्या में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ गलती करत हे तेकर वजन रथे शरीर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गलती करे हे ना, नर्वस हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही समय में ओकर ददा घर जग के आयोजन होइस। जग करत हे कोन ह? दक्ष प्रजापति ह। सब देवता ल नेवता दिस, लेकिन शिव जी ल नेवता नइ दे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। कइसे? शिव जी निमंत्रण नइ दिस। ये सब देवता जात रहे जग में अपन अपन वाहन में। सती माता शिव जी ल कथे, भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे वो? अरे तोर पिताजी घर जग होत हे, अउ जग होत हे में सब भाग ले बर जात हे। अरे त चल ना, हमू मन जाबो कथे, हमन ल त बलाएच नइ हे भई। तई नी, नेवताच नइ मिले हे, तिहाँ कइसे जान? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हम जाबो दई, हम मइके, अउ दई घर नेवता का जरूरत हे कहा? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे नी जान वो सती, भई हमला वो चीज बर योग्य समझेच नइ हे, अउ नी समझे ती हम जा का करबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी, वो दक्ष प्रजापति हे, तोर मइके वो अलग बात, लेकिन प्रजापति हे वो पद में। अब पद में रहि के घलोक हमला नेवता नी नेवते हे, ओकर जग में हम शामिल कइसे होबो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ला नेवता दे दिस, लेकिन हमला नी दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हम जाबो दई किहिस ओ, हाँ, कोचके लग गे शिव जी ला। अई वो, वही वो कही, माता मन मनईदार। कहीं लेवाना रही ता, वो दिन अघवा के पानी दे दिही खाए बर। तुमन ला कहत हों, भोरहा मत रहू। मया करत अघवा के पानी देथे, तोला 10,000 के करजा म बोरही हो। हमर गाँव के मन ला तुमन नइ जानत दाई, हम इहाँ कइसे करथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अघवा के जे दिन पानी दे दिस खाए बर ना, समझ जा, हाँ, कोई ना कोई कारण हे ददा, तब देथे। आन दिन ते कबे तभो नइ दे। लेन वो भात दे कथे, साग ह चुरत हे, नइ देखत हस? लइका मन खाए नइ हे, तोरे पेट खना गे हे कहत रहे। अउ कहीं अघवा के पानी दे दिस, ले, लेन खा ले, लइका मन ला दे ना, ना, लेन खात रही, ते खा ले रे कहत। अउ उसने किही तहन जाने रहो, कहीं न कहीं मांग करी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तीन ठन लक्षण हे माता मन के, कहीं लेवाना रही ना, त माता मन पानी दे दिही, भात दे दिही, अउ नख ल चाबथे अइसे। अंगरी के अइसने चाबही तहन समझ जा, हाँ, वही सूत्र हे कही। कई झन मन काड़ी ल धर के अइसे तरी ल कोड़ो बोचो बनाय। काड़ी म कोकमही, नित कई झन अइसे पाखा के ओ छबना ल कोकमही, लिपे रही तेला। कई झन मन अपन गोड़ के अंगठा म तरी डहा ल खुरदथे। कइसे? नित कई झन मन अइसे साड़ी के अइसे धागा ल अइसे करही। ये लक्षण हे। अउ उसने करही नहीं तहन जान डारे कहीं लेवाए बर बोलत हे कही। ते अलवा जलवा खाव रेंग ओकर झन रह। नी तो 50,000 के करजा म बोरही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर घर उसने करथे तब कहत हन भई। अब अपन अपन घर के ल जानबे गा, तुंहर का का करथे तेल तुमन जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता मन बिल्कुल अइसे करिस नी, हाँ, तहन जाने रहा, ये नख ल चाबत हे ददा, ये गड़बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता घलो कहे लग गे, जातेन महाराज, अई वो, वही वो। ते जा, मैं नी जाऊं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नंदी अउ भृंगी ल कथे, रे नंदी, काय महाराज, ए तोर माता जी लेग जा, ओकर मइके जहूं कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बइठ गे, हाँ, तपस्या में। नंदी अउ भृंगी दोनों झन, हाँ, साथ में चले लग गे। कोन? हम माता जी जात हे कहाँ? अपन मइके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता चले लग गे, त उहाँ ओकर 27 झन बहिनी मन अउ आ रहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ। चंद्रमा के पत्नी 27 झन, 60 बहिनी होथे ओमन, तीन कोरी। एको कनी वो, एक झन ले दू झन टूरी होथे त आदमी फटाका ल नी फोरे। काय अइसे यार कथे, टूरी तो भैया। अउ टूरा होगे त कई ठन फटाका। कोन जनी वो चोट्टा होही, धुन लबरा होही। अब बेटी आगे त दोनों कुल ल तारही, तेकर बर सुरसुरी नी जला। अइसनो ददा देखत हन हमन। अउ बेटी आगे त लक्ष्मी आगे, अउ बेटा आगे त नारायण आगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी दोनों कुल ल तारत, ससरे अउ मइके ल। कइसे? हाँ, अब बेटा घलो कम नइ हे गा। हाँ, बेटा ह तोर भाई दाह संस्कार करत हे, सब काम ल उही करत हे। अब बेटी मन तो बरोबर के हिस्सा लेत हे वहू मन। कइसे? त जेकर बेटा नइ हे त ते लेस, चल लाश ल बोहक ले, अटल बिहारी के लेगिन नी। कइसे? हाँ, आज एक झन अउ प्रधानमंत्री स्वर्गवास होगे बिचारा, रमन सिंह ह, ये मनमोहन हे गा? हाँ, गड़बड़ हो गे रिहिस। झन बताहू ओला, तोरे नाव ले दे रिहिस गा, कहि दिही। मनमोहन सिंह हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनमोहन सिंह के वो, अले थू बद्दा हे, अब कइसे करबे? हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर भगवान के, शिव जी के तपस्या में लीन हो गे। सती माता अपन मइके में चले जात। 60 झन बहिनी रहन ते मन, "आई दीदी आगे दई।" सबले बड़े दीदी कोन हरे? सती हरे। सती शंकर जी बर शादी होइस, ओकर बाद रति काम देवता बर, ओकर बाद शची इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर। इदतकी बर चंदा तेकर 27 झन घरवाली। हमन एके झन के फेयर लवली मरत हन। एक नारी के फरमाइश में मर जात आदमी। पहिली के नारी मन शरणागति रिहिसे। त गा, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध विसार। ते जइसे राखबे तइसने रहूं महाराज। अउ अब के नारी मन फरमाइश में जियत हे। ऐंठी लेबे, खिनवा लेबे, अउ लेबे गोड़ बर, बने बने लुगरा लेबे तब तो रबो तोर बर कही। आजकल फरमाइश में, हाँ? तइसे पहिली एक ठन साड़ी में जीवन बिता दे डोकरी ढाकरी मन, आधा ल कांचे आधा ल पहिरे। कइसे? अउ अब डोकरी मन कर संदूक संदूक, पेटी पेटी तो डोकरी मन कर भरे। अब बहू बेटी मन कर, वो तो वह सोफा सेट ह उछलत साड़ी के मारे। त गा, त एक ठन गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी। कइसे? सब ला ताली बजाना हे, अउ जे नी बजाइस ना समझ जा, वो अपन घर वाला सन खटर पटर हो का हे। अब प्रेमे नइ हे त काला बजाही। त गा, मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी सोन के नथली। बड़ा कंजूस हस मोर मयारू। बड़ा कंजूस हस मोर मयारू। का कामे बुता बर बिहाव के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी सोन के नथली। पैरी सोन के नथली। मोर बर ले देते राजा लाली लुगरा रुमझुम पैरी सोन के नथली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, सब बहिनी मन देखिन त दई, दीदी आगे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दीदी आत हे कहि दौड़े लग गे, प्रणाम करिन नहीं। अब भांटो कइसे नहीं आइस ये? अब का करबे बहिनी, जानथस तोला। ये दे, हे नी? जोगी ये बइठे तपस्या में, मैं आ गेंव, आ गेंव कहि देखिस जइसे सती ला, दक्ष क्रोध हो गे, अरे मैं निमंत्रण नहीं देहूं तब ले वो जोगड़ा तोला भेज दिस हे, अतका निर्लज हो गे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती कहे लगे पिताजी, अब पिता घर में आए बर पुत्री ला नेवता का जरूरत हे? अब ये तो धर्म काम हे। कहे लगे मैं निमंत्रण नहीं देहूं तब तक, हे नी, आप ला आना नहीं रिहिस। अब अतका निर्लज हो गे, ये जतका देवधामी सब आए हे, ये मन सब निमंत्रण में आए हे। अब ओला निमंत्रण नहीं देंव, तब ले तोला भेज दिस। अइसे किहिस तब सती ल बड़ा दुख होइस, हे भगवान, मैं पिता के प्रेम में आ गेंव, अब आज ये अपमान करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहींच नहीं हे, वो जोगी कपाली करा, हे नी, तब तोला भेज दे हे इहाँ बिना निमंत्रण के। अइसे कहि के अपमान करे लगे शिव जी के, त वो नारी का काम के जे पति के अपमान ल सुनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे पति के अपमान ल सुनथे ना, वो नारी ल जिए के अधिकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिए के अधिकार नहीं हे, वापस चल देते। कहे लगे, आ तो गे, तो काला जाबे वापस? निर्लज होके त इहाँ भेजे हे तोला वो कपाली। अइसे कई प्रकार का अपमानित बात करिस ना, तब तो सती सहे नहीं सकिस। एकरे सेती शिव जी किहिस के उहाँ मत जा, हमला निमंत्रण नहीं मिले हे कहि के। आज मैं हठ करके आ गेंव, अउ शिव जी के अपमान ला कर्ण सुन डारिस। ये शरीर बेकार हो गे अब शिव जी बर। हाँ, ये योग्य नहीं हे कहि के उही अग्नि कुंड में अपन शरीर ला दाह संस्कार करहूं कहि के कूदे लगे। देवता मन ला कथे, देखव, जहां शिव जी के भाग नहीं हे, ते जगह में तुमन आके यज्ञ में शामिल हो। कइसे? अब ये यज्ञ विध्वंस होही, एकर फल ला आप मन ला भोगना पड़ही। अइसे कहि सती माता उही अग्नि में कूद गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्नि में कूदिस त देवता मन कथे, चलो, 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 हाँ, ये तो मर्डर केस हो गे दादा। अउ काकर घर के? शंकर जी घर के। नानमुन बात नहीं हे। अब ये जग में जे रही ते मरही किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन भागत हे विष्णु जी ला। हाँ, वरदान मांगिस सती हा। हाँ, सती कथे, महाराज, मैं तो ये जनम में शिव जी ला खो डारे, अगले जनम में मोला शिव जी अउ मिले, इही वरदान दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे। ले ठीक हे भाई, सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। सती जलत जलत वरदान मांगिस कि अगले जनम में मोला शिव जी अउ मिले प्रभु, कृपा कर देते शिव जी। हाँ, मिले कहिके आशीर्वाद देथे कोन हा? विष्णु जी। जल गे गा आत्मा, हे नी, अग्नि में जलही ते हा, दाह हो गे, आत्मा निकल गे। अब जइसे कूदिस हे त नंदी अउ भृंगी शिव जी कर जाके विलाप करे लगे, भोलेनाथ, माता सती अग्नि में प्रवेश कर लिस। का कारण हे? कथे दक्ष कारण हे। आप ला अपमान करिस अउ अपमान ल नी सहे सकिस माता, अपन जीव ल दे दिस। अइसे किहिस तब तो शिव जी क्रोध हो गे, अरे दक्ष, तोला अहंकार हो गे हे जादा। उठाइस जटा ला अउ पटक दिस गा शिव जी जटा ल, अउ जटा ल पटकिस तब वीरभद्र प्रकट हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रौद्र रूप शंकर जी के वीरभद्र, शंकर जी जटा ले, हाँ, मोरो जटा ल प्रकट होथे, फेर कहाँ भेजबे? अउ ओ दारी दक्ष रहिस तेकर मुड़ी ल गोंदिस, इहाँ काकर मुड़ी ल गोंदवाबे ते, गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमर एक झन गुरुजी रहिस हे, अउ गुरुजी रहिस तेकर गुरुजी, हे नी? सावन पाठ चलत रहा, सावन भर सवनही पाठ चलथे, अउ ऊंचे आइस गा वो साधु ह, अउ साधु आइस नी, ते सावन पाठ चलत रहा, तीकर पहुंच गे। आओ, आओ महाराज, आओ, ले बइठो, आपे मन कथा बोलव। टीका बोल दिस, बिहान दिन पेटी बजा दिस, तीसरा दिन तबला बजा दिस, हफ्ता दिन बीत गे उसने करत करत। गांव के मन खुश हो गे, साधु सब चीज में निपुण हे जी, अइसे कहे। अउ हफ्ता दिन बीतिस तहन साधु मन कहे लग गे, लाबस यहाँ के ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ले जातेंव बेटा, अब कतक दिन रहूं। रमता जोगी बहता पानी, कथे ले ठीक हे। अइसे किहिस अउ गुरुजी भोजन करइन ओला, अउ गुरुजी कहे लगे, बाबा, कथा प्रवचन कथे महूं, हाँ, आशीर्वाद दे देते त, आप तो ज्ञानी हव। अइसे किहिस नी, त वो साधु परक ले दाढ़ी ल उखानिस कथे। एक ठन बाल ला, अउ बाल ला उखान के दे दिस, ए ले धर, एला राखे रबे सांप। ओला धरे धरे नंदिया ल पार करिस, सावन के महीना। आधा नंदिया मर गिस तहन कथे, ले बेटा, मैं नहाक जाहूं, जा, लहुट जा किहिस। अब आधा नंदिया ले वापस हो गे, त नंदिया तीर में घुरवा रहा, खंड़ तीर में। का दे हे महात्मा ह, कइसे देखिस नी, त ओमे दाढ़ी के बाल हे गा। एला का करहूं मैं हा, एला दे दिस हे। 7-7, 8-8 दिन ले एला बोजवाए हों कहाथे। अउ ओ बाल रहय तेला फेंक दिस गा, ओ कचरा म आगी धर लिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओ कचरा म आगी धर लिस। हाँ, फेर दौड़िस ओहा, आधा नंदिया ल नहाकत रहय ओहा। दौड़त गिस, गुरुजी, आप प्रसादी दे रहे हो, तेल मैं अपमान कर डारेंव। ओला फेंकेंव त ओहा घुरवा म आगी लग गे बरसात के दिन में। कइसे? अब मैं कथा प्रवचन कतेंव, उठाइस लात अउ मारिस ओ महात्मा, एक लात दिस ओला, ले जा, आज ले कथा बोलबे कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला अउ कहीं नी दिस, एक लात उठाइस अउ मारिस ओला, ले जा, आज ले कथा बोलबे, मोर आशीर्वाद। देख, त साधु हा कहीं ल दे दिस नहीं, त प्रसादेच ददा। वो कहि दिस ते अकाट हे, वो एक लात मारिस नी, अतका बड़ ज्ञानी रहिस ओहा, अब तो परम धाम चल दिस, वो अनाउंस करे, मोर वंदना करत ले तुमन कथा ल सोच लेव, का कथा ल सुनहू तेला। अइसे कहिके हमन गोला मोला बजात रहन ते कहन, ये का अइसने कहत होही जी? अब ओकर ले जादा कथा नी जानत होही, तेला कोनो बोल दिही त बोले सकही, अइसे कहे। लेकिन वो समय च नी लगिस उसने ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्य घटना, मैं गोला बजात रहंव, ओ दारी ढोलक, अउ पहिली रेंगत रेंगत जान, तब पतोरा डेम होथे हमर डहर, पतोरा डेम, आल्हा उद्दल के राज, हाँ, आल्हा उद्दल वो, हे नी, जोग नदी ल बांधे, उही पतोरा डेम हे, अउ का हे? हाँ, तब उही कर एक ठन कोदोपाली गांव हे, अउ पहिली मिंजई चले, अगहन भर कीर्तन चले, मिंजई भर, गौंटिया मन मिंजई करवाएं, त भगवान के कथा करवाएं, अउ आखिरी भर, हाँ, धान पान चढ़ाएं, ओला गाड़ी बइला म लानन, महीना भर चले कीर्तन। दीपक सिन्हा, हाँ, दीपक सिन्हा के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तहां मला लेके गे ओ गुरुजी हा, अरे चलो रे, वो गौंटिया मन घर कथा करवाथे, 2 साल अउ कथा बोल डारे हंव। अब चल उंकरे घर जाबो, त चौखड़ी खरही ल फोरे रहा, अगहन के महीना हे ददा, हे नी, चौखड़ी खरही ल फोरे हे, हाँ, पाइप डराए रहा, अब 12 बजे के बेरा म पहुंचेन हमन, त इकर रहे रहा, मैं खुसरत हंव कि। अउ खुसरिस भगवान ल धर के, गौंटिया, तोर घर भगवान ह आए हे जी, अउ 2 साल ले अउ कथा करवा डारे हा। तई नी, त ए साल अउ भगवान आए हे कि, कोन जनी ओ गौंटिया के दिमाग का हो गे ते, तोर भगवान ल धर अउ भाग। हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हस किस ओ। अउ हमन बहिर में रहन गा। हमन कहत हन, "ये डोकरा का लाने होही जी हमन ला? तोर भगवान ल धर अउ भाग कहत हे।" अब ये कीर्तन में लान डारे हमन ला, हमन लइका ही बुद्धि, है नी? ओ संत हे वो, कहे लग गे, उसन नी कहे गौंटिया, भले एसो नी करवाबे, झन करवा, लेकिन उसने नी कहा। अब मैं केहेंव ना जी, तोर भगवान ल धर अउ भाग। हमर मारे हम मरत हन, वह भगवान धर के आए। अइसे कहि दिस गा। अब ले गौंटिया निकरवाते किहिस, अउ निकले, जइसे निकले हन, हाँ, त चलो रे दूसरा गांव जाबो, इतनी करवाओ कहत। त हमन ढोलक वाला सन कुटुर मुटुर होन, ये का लाने होही यार, निकरवाओ कहत। अब ओकर भाव हे भाई संत, वो गांव निकले नी रहे हन, है नी? अब वो चौखड़ी खरी मांगी धर लिस परात में पूरा, है नी? हाँ, लई फूट गे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गांव हमन बाहर नी निकले रहे। दौड़ो, दौड़ो, कइसे? फलाना घर के वहाँ परात में आगी धर ली, खरही लेसात हे, पैर डारे ते में आगी धर ली। कहाँ के उहाँ पानी कांजी, वो तो मंझनिया के बेरा ए दादा। कइसे? चन चन, चन चन सब लई फूट गे। वो का कहे रिहिसे? तोर भगवान ला धर अउ भाग। हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हन। ले अब तोर मारे मरत रहिते। सबो लई फूट गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, हमन वो गांव ले निकले नी रहे, गे नी रहे, है नी? कहने के मतलब ये हे, हाँ, भगवान के अपमान करबे तेल सहि जही, लेकिन भगत के अपमान करबे नहीं, तेल भगवान नी सहे। तोल नी कराना हे त हाथ जोड़ लेते, तोर भगवान ला धर अउ भाग। हमर मारे हम मरत हन, तमाशा करत हन। ले तोरे मारे मर जाते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पानी ल अइसे बना के राखव, है नी? तो सामने वाला घलोक तोर ऊपर करुणा करे, कृपा कर दे, है नी? ले नो कराबो नहीं गुरुजी, अब ओकरे देन हे, धान पान मिंजाए नहीं हे, धान करवाबो तो अब भगवाने के तो देन हे। अतकी कहि देते त का होतिस, त तोर भगवान ला धर अउ भाग। त वो भगवान तोर नी होय, वो खरही रचाय हे लक्ष्मी, ते तो ओकरे देन हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारायण का अपमान करबे त लक्ष्मी तोर घर रही? नी रहय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लक्ष्मी प्राप्त करना हे तो नारायण का आराधना करना जरूरी हे, धर्म काम करना जरूरी हे, परोपकार करो, दूसरा के हित करो। त आजकल हमन लालच में पूजा करथन लक्ष्मी की, जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता, नी आय। लालच में पूजा करबे थोरे आही। कइसे? परोपकार करना सिखाओ, धर्म काम करना सिखाओ, जेकर कर नहीं हे तेला देना सिखाओ, तब लक्ष्मी प्रसन्न होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये है नी, सती जल के राख होगे, वीरभद्र ल कथे, अरे वो दक्ष ल अहंकार होगे, जा ओकर जग ल विध्वंस कर दे। हाँ, अउ सर ल कलम कर दे ओकर। ये वीरभद्र अउ जतका गण रहय तेमन पेले लग गे ददा उहाँ कहाँ, है नी, दक्ष के यज्ञ में। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों जी, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों ना। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। तोला नहीं छोड़ों ना, बिना मारे बैरी तोला नहीं छोड़ों। वीरभद्र पहुंचे लग गे, वो तो जेला पाय तेला चकाचक गोंदे के शुरू कर दिस गा। जे पाय ते भागे, वो जेला मिल जाय वो चकाचक शुरू कर दिस। दक्ष घबरा गे, उठाइस फरसा, दक्ष के मुड़ी ल गोंद दिस गा। चक ले कटाइस, मुड़ी गिर गे। हाँ, ध्वस्त हो गे मुड़ी, धार ह गिर गे। ओतकी जुवार भृगु ऋषि के दाढ़ी धरे रहय वीरभद्र, शिव जी उही कर प्रकट हो गे। तब डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूत लिया, प्रेत लिया, सांप लिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। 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 डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। डम डम डिगा डिगा शंकर उमा प्रिया। संग में भूतलिया प्रेतलिया सांपलिया, हाय भोले डम डम आपकी डमरू बोले। हाय।